अनिल। हाँ? मतोई ल खोजत रहे। मोला काबर खोजत रहे? अरे तोर बेटा अतका सुंदर संस्कार बेटा, गोड़ लगा कहिहां ना त मुड़ी लगाथे, मुड़ी लगा कहिहां त हाथ लगाथे, तोर कभू लगाथे? मोर नइ लगे रे भाई। तैं नंगरा बाप अस। तोर बेटा के मैं कतको तारीफ करंव, ओतना कम हे। हाँ, तोर बेटा तैं का खा के पैदा करे हस रे? मुरई भाजी। मुरई भाजी? हाँ। त गाँव म नवा नवा शादी होए हे, तुहू मन ल कह दे मुरई भाजी खाही। जा तुंहर घर लेग जा दू चार दिन बा। हाँ। हाँ। त डौकियो मस्त हे, दू चार दिन में ले जाहूँ। बड़ा हरामी हो। हाँ, लेकिन तोर डौकी कहाँ गे बे, दिखत नहीं बे? मइके गे, मइके। सुन ना, तोर डौकी ला फोन लगाव का ना यार। मोर बर ऐसा होटल नहीं आही त। हाँ, धर तहीं लगा ले। मैं तो तेरे को हरामी समझता था, तू तो राम निकला। हेलो, हेलो, मैं नरेंद्र बोलत हंव। हाँ, कइसे, बता ना त। हाँ, सुन ना, आबे त मोर बर अइरसा रोटी ले आनबे ना। अइरसा रोटी? हाँ हो, आहां त 2 कुंटल लेके आहां। अउ मोर बर बिलई पूछी। बिलई पूछी? बिलई पूछी नी लांव, हाथी पूछी लाहां, चलही? ले भाई के रखत हंव। हाँ, हाँ, ले चाची, हाँ, हाँ। अरे भाई, तैं कहे त लाहां कहिस, अउ मैं कहे त नइ लांव कहिस। अरे सारा, हाँ? बिलई पूछी ल कहाँ लाही? बिलई खोजत खोजत नी मर जाही तोर डौकी ह? चल तो बाद मैं गेंगरवा पूछी खोज दहां। चल, चल, चल। ए दे। ए दे। ए दे। ए दे। सारा ए दे कहात हस। ए, काय जानथस? हाँ? काय? कुदारी। कुदारी ए हा। इमा खनिहां रे। चल ना खन ता। इमा खनिहां। अउ तोर बा गेंगरवा पूछी निकालिहां। चल, चल, कहाँ ल खनबो? जा तो ओती दिखात रहा। हाँ। मैं एती खनहां, ठीक हे? हाँ। जा ता। हाँ। कोनो ह कहिथे मोला बीरू ह जोजवा ए, कोनो ह कहिथे मोला बीरू ह भोकवा ए, जोजवा अउ भोकवा अउ फरक नी परे, काबर कि बीरू तोर भाई ह रोगहा अउ मरहा ए रे। ये दाई। सकबे रे छोटे त सकबे रे, सकबे रे छोटे त सकबे रे, सकबे रे छोटे त सकबे रे। आन गाँव के टूरा अउ हमन ल। नंदू, नंदू, कहाँ ए टूरा ह गा? नी सुनत हे आवाज ला। भाई तो गे, ए टूरा ह फेर भूले भाग गे हे काय गा? एती रोटी बनाए बर कहे रहिस हावय। एकर ददा के संग महू ल जम्मू भेज दे रहते त बढ़िया रहिस हावय। महू छुछिंदर रहते, सफ्फा मोला परेशान कर देत हावय। एक दो तीन चार नदिया के पारे पार, एक दो तीन चार नदिया के पारे पार। कौन है ये पागल आदमी? कइसे करत हस तैं ह? अरे, तोर टूथपेस्ट म नमक कम हे, इही दे मैं चीखे हंव। त मोला काय कहत हस, जा न कंपनी म कहिबे। कंपनी ल कहिहां त कंपनी डूब जाही नोनी। I love you. फिर भुला गे तैं ह, हमन के प्यार ल 2 साल हो गे। 2 साल हो गे? हाँ त। ए, त डोली अस? हाँ। ये, दादा। सारा तोर भुले के बीमारी अभी नइ गे? नइ गे रे। मोर जिभ्भी ल कहाँ करे, चल एती खोज। जिभ्भी? हाँ त। गोहा के जिभ्भी तोर? हाँ त। चल खोज, चल, चल। रुक, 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 रुक। धर, एतकी तैं कर, एतकी मैं करत हंव। मैं नइ करंव, मोर बर जा नया लान दे। नया लानिहां? हाँ। ला लेके आत मैं ता। हाँ, जा। डिमांड है वो, डिमांड है। अम्मा, कहाँ हस ओ? अम्मा भैरी हो जात हे गा। ए अम्मा, आ तो वो। काय टूरा, अम्मा अम्मा चिल्लात हस, कहाँ गे रहे तैं ह बिहना ला? बिहना मैं कहाँ गे रहे, मैं तो अभी सुत के उठे हंव। एती चिल्लात चिल्लात मोर नरी बइठ गे। एती रोटी बनाए बर कहे रहे, भुला गे हे, सफ्फा माछी के चिझुमात हावय। भूख प्यास नइ लागय तोला? मोला भूख प्यास नइ लागय वो। सुन ना अम्मा, मोला पैसा दे ना वो, पैसा वो। पैसा ला का करबे? बाद म बताहां, दे ना, भारी विपत्ति छा गे, पैसा दे मोला वो। रुक, लानत हंव। ददा, अम्मा के हम मान गे। मोला पैसा दे ना ओ हो दाई। अब्बड़ बिपत्ति छाए पैसा देना वो। आ ले धर। रोटी? पैसा देना, पैसा वो। खा ना पहली, रोज बनवाथस तहाँ भाग जाथस। एला मैं नहीं खाय, एला कुकुर दे देबे, मोला पैसा दे। नहीं हे पैसा वैसा। देना वो। खाबे तो दहाँ। दे कांता। नहीं हे पैसा मोर करा। मैं जा ना, कल नहीं आऊँ, जा, नहीं आऊँ। ले जा, तोर ददा कर कमाई जा। ए सारा कत्ता टाइम ही अभी नहीं आया, आन दे सारा बतात हूँ, मोर जीभ ल गंवा दी। ए दे, आ गे। दे दीदी दे। अरे, सब शादी में तो गे हवा, सब दुकान ला बंद कर दे हवा ना। तो लोहार करा गे रहे मैं, हाँ। लोहार कन काय करे गे रहे? ए दे, रापा धार करवाए, रापा धार करवा के लाने, हाँ। त जीभ ला बाहर निकाल, तो जीभ के जतका मजा ततका खपटिया। भाग रे रोगहा। अरे, वो सांप धरोइया कहाँ चल दिस? हमन ला तबला दुगली धरा के मेर रे। मैं का जाना यार। ठीक लागेगा बैठे बैठे मेरा। अरे, बैठा झन, बाजा बजाया है। हाँ, हाँ, बाजा बजाए आए हमन, हाँ। बाजा बजावा, तभे सांप आही। हाँ, हाँ, हाँ। रहा, रहा। ले, गाना गा। बीन बाला रे। ए, तुमन कोन गा? हमन सांप धरोइया। हाँ। ए दे सांप वाला आए तुम्हारे गाँव। हाँ, नोनी बाबू देख ले आओ। ए दे सांप वाला आए तुम्हारे गाँव। हाँ, नोनी बाबू देख ले आओ। अरे दादा, तुमन एती सांप पहा गा? त जंगल झाड़ी में सांप नहीं पाबो, त का तुम्हर घर में सांप पाबो हमन? हाँ, हमारा सांप पहा तुमन। ए, ई मन के सांप हे भाई। जा, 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 ई सांप धरिया, जाओ, जाओ, ई लेके जाओ। ये रे। हाँ, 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 हाँ। चल, चल, चलते हैं, हम जाओ, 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 जाओ। मैं लेके जात हैं, हम। हाव, हाव। चल रे। जाओ, बढ़िया धरिया सांप ला। चल, हमन घर चली आ रहा। चल, हे मेरे काकर कीर्तन भजन करा। बजा के बजा, बजा। बजा, हाँ। हाँ, बजा। ए, का बजात हे दऊ, कोन ए हा? ए बीन बाला ए, वो सपेरा ए, सांप धरथे हा। त एला काबर लाने हस तैं हा? हमार का सांप धरही। हमर घर कहाँ सांप हे गा? कैसे नहीं सांप? जा टीवी चालू कर दे, नागिन सीरियल लगा दे, बीन बाजही ना, जतका नागिन मन नाचत निकलही। का हो गे हे बेटा तोला, कैसे कैसे गोठियात हस गा तैं हा? हाँ अम्मा। हाँ। मोला लागथे भगवान तुमन के 64 जीबी के मेमोरी लगा हे। हाँ। अम्मा, मोर 2 जीबी के मेमोरी लगा हे काय वो? हाँ। कौन है ये लोग, कहाँ से आते हैं ये? का हो गे रे, काबर रोवत हस रे? मैं बहुत टेंशन में हंव रे भाई। चुप, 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 मैं आ गे, मतलब टेंशन भाग गे। बता, का हो गे, बता। मोर डौकी ना है, हर एक चुम्मा मोर कर 10 रुपये लेथे भाई। ये तो लेटेस्ट न्यूज़ है। दादा, तभो ते फायदा म हस। ओ कैसे? तोर डौकी मोर कर 20 रुपया लेथे। कतक सुंदर पाके हावय रे कलेरा मन। पक्का कलेरा के साग खवाहाँ आज मोर बेटा ला। मजा ले ले वो, कुंदरू करेला के मजा ले ले। हाँ बहू। काय गा? त तोर बेटा के शादी कर मोला चिंता हो गे हे। तोला काय चिंता हो गे हावय? जन जन के डौकी लाइन मारत हे। त तोर डौकी ला तो नहीं मारे हे। अरे लेके भाग गे, लटपट मना के लाए हंव। सितो गा? हाँ। आज मोर डौकी के ऊपर आँच आहे, कल आने के आही ता। ले हमन देखबो। हमन देखबो नहीं। मोर बेटा हद के सिधवा साधा हे, तो डौकी ल कैसे लेके भाग जाही? हमन तो एको दिन नहीं सुनने हन तोर डौकी करा गोठियाथे कहिके, तोर डौकी अच्छा होही तिरिया चरित्तर वाली। दादा, मजा, दुख ऊपर दोहरा, उल्टा अपन बेटा ल समझाती त मोला समझा। ले, ले, हमन देखबो, हमर बेटा निकता हवय। ते समझा दे, नहीं तो देखबे। हाँ हो। देखत हे मोर सिधवा बेटा एक तो, करबो हमन शादी 4-5 साल के गए ला, का लकर धकर परे हे। हाँ गा सांप धरा। हाँ। तैं बता मोला, सांप धरे का करबे गा? अरे सांप धरिहाँ, तहाँ गाँव गाँव में बताहाँ, तहाँ पैसा कमाहाँ। दादा, जबर बिजनेस हे। ता? चल त हमर घर चल तैं। भाग सारा, तुम्हारे गाड़ी जान टीवी चालू करवात हस। सुन ना, हमर घर मत जा कदे। त तरिया पार चल हमर गाँव के। हाँ। तरिया पार में फोटकू सांप मन रथे, बिन बजाए त गों नाची से नाची। भाग सारा, फोटकू सांप नहीं धरा मैं। नागिन, नौनक्का, गौहा, ये मन ला धरथा मैं। दादा, हमर जबर सपेरा हस तैं। ता? सुन ना गा सपेरा। हाँ, बता ना। त लड़की पटाय के मोहनी दवई नइ धरे हस? धरे हों, बता कतक लेबे? हाँ, लहा ना मैं अपने। तोला मैं ह मोहनी दवई देत हँव, बताओ तो तैं जा तो एकर ला। जा। जाओ। जा, जा सारा जा, मार जल्दी जा। तैं कोन अस? देबे ते मोहनी दवई दे। तैं कोन अस? मोला मारथस? तोर दाई तो माँ। ए दाई, ददा भुला गे रहें। पाँव परत हँव। खुश रह। तैं एती कैसे बता? घर म तो तोर पतेच नइ रहे, आवस नहीं। खोजत खोजत आए हँव तोला मैं ह, तोर बारे म का का सुनत हवँ। का का सुनत हस? सफा बिगड़ गे, तैं ह मोहनी दवई खोजत हवस। हाँ, ना हाँ वो। ना हाँ वो, तोला बस म करिहाँ। ए भगवान। खाए पिए बर दिही बढ़िया के। कोन कोन ला बस करे बर मोहनी दवई खोजत हे बेटा, तैं सफा बिगड़ गे, तोर बिहा ल मोला जल्दी से करा देना हे। करा देना हे बिहा ल, हाँ, बिहा ल करा, मैं खोज डारे बिहा। खोज डारे हस, तोर पसंद के नइ चलय, मोर पसंद के चलही, मोर घर म बहू आही। ये बड़ी अच्छी बात कही आप। त तुमन कारी पसीना छुटवा दे हो। मोरो पसीना छूट गे, काकर डौकी ल लेके भागत रहे। तैं आज भकिन रह ले अउ बेटा, काल ला तैं ह घरेच म रहिबे। हाँ, रोए डबे कस मोला घर म राखबे। हाँ, मैं जात हँव। ददा, मोर सेटिंग ला कहे बर लागही, मोर शादी होत तेला। कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पे। ठहरो तो सही, सोचो तो जरा। कैसे एती लेके आए हस? मौसम की रवानी तुम ही तो हो। धर धर रोवँव दाई, धर धर आंसू ओ, पोछा पोछा पोछा। तोला का बतावँव रे, असना दुख न हई मोर जिंदगी म कभू नइ आए हे। कसना दुख? मत इधर के गोठिया दे रे, कम तहूँ देखथन, लास्ट मिलन हे हमन के हा। हाँ, वो तो बढ़िया तो हे। भाग रे रोगहा। तैं मोला प्यारेच नइ करस। ददा, लास्ट मिलन के होगे, रोवत हस नहीं रे, हई? जाना बढ़िया तो हे। का बढ़िया हे रे, रोवत हस रे टूरी। अब मोला हंसवात हस। महूँ रो डारे रे। मैं तो शादी करिहाँ कहत रहें, लेकिन मोर दाई हे ना, हई, मोर पसंद के बहू आही कही जाने। ठीक तो कहिस हवय। ठीक कहिस हे? हाँ। मतलब तैं मोर शादी करना नइ चाहत हस? नहीं करना चाहत हँव। काबर करिहाँ? चल ठीक, कोई बात नहीं, एटीट्यूड वाली हो गे हस तहूँ, हाँ। निकल, जल्दी निकल। मैं तो रोवत हे कहत रहें, मतलब मगरमच्छ के आंसू रिहिस हे। हाँ। के माना दिल दा ही मेरा है कसूर। चल दुनो झन देखे जाबो जी। का होगे अम्मा, काबर मारथस ओ? डौकी देखे जात हस, हीरोगिरी करे नइ जात हस, कलर सीधा कर। का करबे अम्मा, सब लाए नहीं, अब मोर जाए नहीं। अउ कतक दूर हे, देख तो घाम म करिया जाहाँ मैं। साले करिया। इच घर हरे काय बेटा, चल। ई घर हरे? हाँ। चल, लिया, लिया। चल। दाई, हव, मस्त हे, मस्त। चुप रे, ओकर दाई ए, लइका अभी निकले नइ हे। हव दाई, गरमाथे हल्का रो। गरमाथे? चला कोला कति बइठबो। हाँ, चला। चला। पहला पहला प्यार के पहला मुलाकात हे, का कहूँ कैसे त कहाँ हे तुम्हर घर के हा? हमर घर के हा जम्मू म हावय जी। बेटी के शादी फिक्स हो जाही त जम्मू ले आही। मोरो बेटा के शादी फिक्स हो जाही त हमरो घर के हा आही, जम्मू म टंगाए हे। हव अम्मा, ओकर बेटी लन फन वाली थोड़ी, तेला पूछ ना वो। रह ना बेटा, रह ना गा, पूछत हँव मैं हरा। हाँ ले पूछ, दोनों दोती पूछ। त समधिन। हाँ समधिन, कहा। तुहर बेटी हा कछु लंदर फंदर म थोड़ी हे? ना दई, हमर बेटी ह कछु लंदर फंदर म नहीं। आज तक होगे हमर बेटी के बारे से हमन कछु सुने नहीं हन। बहुत ही ज्यादा सिधवी हे हमर बेटी ह। सित्तो वो? हाँ त। बढ़िया हे त गा। त कछु खाना बना बनाए जानथे कि नहीं जाने? हमर बेटी ल सब कुछ आथे, दाल, चावल, रोटी सब बना लेथे जी। लेवा त चाय मंगवा लेवा, हमर ढेंटी सुखात हवय। बने तो सुंदर हे तुहर बेटी हा, बने क्रीम वाला लगा लगा के गोरिया डारे हे कहूस लागत हे। हमर बेटी ह पैदा सुंदर होए हे जी। सित्तो जी? हाँ। ए, त तो बढ़िया हे। आजा बेवजह सा ये रिश्ता खत्म कर दे, आओ। हव अम्मा। काय? मैं शादी नहीं कर रहा हूँ, मैं आने को ले प्यार कर 2 साल ले। मैं शादी नइ करे, नहीं तो मर जाही वो। मैं तो तोर 2 साल के प्यार भुला गे फिर। ए, वो भुला गे रहेंव दादा। तैं छा, तुम्हरे घर आ गेंव मैं। समधिन, अपन बेटी ला सीधी साधी बतात रहा, एती मोर बेटा के संग म 2 साल ले चक्कर चलात हे। ददा, समधिन, नइच जानत रहेन जी, नइच गम पाए रहेन कि तुहरेच बेटा संग म हमर बेटी हा हावय कके। अभी लेवा तुहरो बेटा हा तो मोर बेटी के चक्कर म हावय। अभी ये बात ह गमेच मिल गे हे, त लेवा टारा ए गोठ ला, दोनों कोई के भांवर परा देथन, दोनों कोई के शादी कर देथन समधिन। लेवा कोई बात नहीं, मोर बेटा के मन पसंद आ गे हे अउ तुहर बेटी ला महूं पसंद कर डारे हंव, त टारे नहीं सकत हंव। आजकल के जमाने च हरे जी समधिन, कछु गमे नी मिलय, अउ दोनों कोई भाग भुगा जही तेकर ला, दोनों कोई के नाक कटही तेकर ला, दोनों कोई के शादी कर देथन। लेवा समधिन लेवा, मोर मन आगे हे। हाँ समधिन। सुन ना। हाँ? हमर गाँव म हवय जबर नरवा, तोर मोर गड़ी मड़वा। अकती म तोला भांवर परा के, अकती म तोला भांवर परा के, शादी के मजा देखाहूं।